मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राजनांदगांव म प्रेस वार्ता करके कांग्रेस के घोषणा पत्र के दीन जानकारी अउ किहिन कि एमा किसान समेत हर वर्ग ला कतकोन अकन फायदा हावे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली राजनांदगांव म पत्रकार वार्ता लेकर के मीडिया के जरिए लोगन मन ला कांग्रेस के घोषणा पत्र के बारे में विस्तार से जानकारी दीन। उनकर कहना रहिसे कि कांग्रेस ह 1 एकड़ म 20 कुंटल धान खरीदी करे के घोषणा करे हे। संगे संग किसान मन ला हर साल के जैसे इहू साल बोनस दे जाही अउ ओमन मन के पूरा कर्जा ला माफ करे जाही। मुख्यमंत्री ह किहिन कि तेंदूपत्ता में प्रति बोरा 6000 रुपये के दर से खरीदी होही अउ सालाना 4000 रुपये के दर से बोनस घलो दे जाही। 20 क्विंटल धान खरीदी की शुरुआत हम लोगों ने पहले कर दिया, 1 नवंबर से शुरू हो चुका है। दूसरा, इस बार भी किसानों का कर्ज माफ होगा। 20 क्विंटल प्रति एकड़ तक धान खरीदी हम करेंगे। सभी सरकारी स्कूलों, कॉलेजों में केजी से लेके पीजी तक शिक्षा मुफ्त होगी, जिसमें चाहे वो नर्सिंग कॉलेज हो, पॉलिटेक्निक हो, चाहे वो साइंस हो, आर्ट हो, कॉमर्स हो, या फिर इंजीनियरिंग कॉलेज या मेडिकल कॉलेज। दोबारा सरकार बनने की स्थिति में जो गैस सिलेंडर में 500 रुपया, साथ ही बिजली बिल 200 यूनिट तक के, अब इसमें करीब 49 लाख उपभोक्ता हैं बिजली के, जिसमें से 42 लाख उपभोक्ता ऐसे हैं जो लगभग 200 यूनिट तक की बिजली की खपत करते हैं। ऐसे परिवार हैं जिसमें 200 यूनिट बिजली खपत करते हैं, उसको बिल्कुल भी बिजली बिल पटाने की आवश्यकता नहीं पड़ेगी। उनकर कहना रहिसे कि गैस सिलेंडर में महिला मन ला 500 रुपये की विशेष छूट दे जाही अउ 17.5 लाख गरीब परिवार मन ला आवास घलो दे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।